WPL 2025 में आरसीबी कैलन धमाकेदार शुरुआत। पेरी और रिचा रच दिहलन इतिहास, टीम के दिलैलन सबसे बड़का जीत। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज हमारे साथ फिर से चर्चा में जुड़ गए बारन पांडे जी। हाँ तो पांडे जी, काल्हे के मैच देखनी कि ना देखनी? देखत तो रही तिवारी जी, ई आरसीबी वाली लड़कियन लोगन कमाल कर देली, इतिहास रच देली बा। का कहतानी पांडे जी, कुछ खास होइल बा की? अरे तिवारी जी, इतना खास कि मिट्टी पानी एक कर देलस। WPL के तीसरा सत्र चालू हो गईल आ आरसीबी वाली बहिन लोग गुजरात के धूल चटा देली। हाँ तो पांडे जी, का सब भइल ई मैच में? देखी तिवारी जी, गुजरात के कप्तान एसले गार्डनर धुआंधार 79 रन मार देली। सोचनी कि आरसीबी के लड़की लोगन हार जाई, लेकिन रिचा घोष और एलिसे पेरी ऐसन धमाकेदार पारी खेलन कि अपन टीम के जीत दिला दिलन। बिल्कुल पांडे जी, एकदम दबंग जैसन। पेरी 57 रन ठोक देली आ घोष 64 रन मार के पूरा मैचे पलट देलन। तिवारी जी, ई तो WPL के इतिहास में सबसे बड़ा रन चेज हो गई। आरसीबी 202 रन के पहाड़ जैसन लक्ष्य मात्र 18 ओवर 3 गेंद में चेज कर ली। पांडे जी, माने कि टोटल बवाल काट देलन आरसीबी वाली लड़किन लोग। अरे तिवारी जी, पूरा हंगामा। रिचा और कनिका मिल के 93 रन जोड़ देली, आरसीबी के तैनात कैलस जीत के पटरी पर। पांडे जी, अब अगला मैच देखल जाई कि कितना रोमांचक होई। अरे हम तो कहता नहीं तिवारी जी, हमरा भौजी लोगन के भी क्रिकेट देखे के चाहिए, काहे कि WPL तो अब IPL के टक्कर दे रहल बा। बात तो रउआ ठीके कहनी है। अब से हमरो घरे भी स्पोर्ट्स चैनल चालू रही। आप लोगन अपन राय कमेंट में बताई आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट की हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रही। धन्यवाद।